राजधानी रायपुर म ए समय लगातार देह व्यापार के नया-नया खुलासा होवत हावे। अब ताज़ा मामला स्पा सेंटर से जुड़े हावे। स्पा सेंटर मन में शरीर के देह मन के मसाज होथे कथे, लेकिन उहाँ अलग ढंग के ही काम चलत हावे। अब पुलिस ह कार्रवाई करके 80 से ज़्यादा जोन स्पा सेंटर हावे रायपुर के, उहाँ दबिश दिस अउ जिहाँ बहुत ठन स्पा सेंटर मन में आपत्तिजनक सामग्री बरामद होए हावे। उहाँ आने जाने वाले लड़का लड़की मन के जब डिटेल खंगाले गिस, त अलग-अलग राज्य के बताए जात हावे अउ लड़की मन ला बहिरी-बहिरी दूसर राज्य से ऑन डिमांड बुलाए जाथे कॉल गर्ल मन ला, अउ इहाँ देह व्यापार कराए जाथे। जब पुलिस ह दबिश दिस स्पा सेंटर मन में, तो बहुत झन स्पा सेंटर के संचालक संचालिका मन ह फरार होगे, भगा गे पुलिस ला आत देख। ओकर बाद में पुलिस ह जब उहाँ जांच पड़ताल करिस, त ओकर बाद में पता चलिस कि इहाँ बहुत सारा आपत्तिजनक चीज मिले हावे हे, जेला आप समझ सकथो कौन-कौन से आपत्तिजनक चीज हावे। त मतलब राजधानी रायपुर में अब देह व्यापार के जेन पैर पसारे वाला मामला हे, बढ़त हावे हे। होटल से लेके स्पा सेंटर मन में गोरख धंधा सेक्स रैकेट के चलत हावे। ताजा मामला में जो सबले बड़े सुर्खी के केंद्र में हावे हे, न्यू राजेंद्र नगर के Luxury Wellness and Spa Centre के हावे, जिहां पुलिस दबिश देके उहां बहुत झन लड़की मन ल पूछताछ करिस, त ओमन बताइस कि इहां के संचालिका ही ओला देह व्यापार के धंधा म ढकेले हावे, उही ओकरे कहे से करत हन अइसे करके, मतलब अइसे भी होवत हावे। राजधानी रायपुर एक तरह से अब धीरे-धीरे बदनाम होवत हावे सेक्स रैकेट के मामला म। आप मन के विचार का हे संगवारी हो, तेला बताओ।